मेरे घर राम। सुंदर लग रही है। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी हमन निकले हन बाहर म, और चिंटू ल दिखात हूँ आप मन ल मैं हा, अंश के साथ म खेलत हे, और एक छिन म फेर चिल्लाय, "मॉम देखो ना भैया मुझे परेशान कर रहे हैं।" बस ओकरे मन से खेलही ठीक, नहीं तो फिर एक छिन म चिड़चिड़ा जाथे। और अंशु एती बर रील्स बनाए बर रेडी होए हे, बहुत सुंदर दिखत हे। लड़की मन कतना जल्दी बड़े हो जाथे ना, पता नहीं चले। और हमन तैयारी करत हन ऊपर जाए के, काबर कि नहाए के बाद ना बहुत ठंडा लगथे घर अंदर रहिबे त। और अभी मोला दवाई खिलात हे जीतू जी ह, मैं बोले मोला दवाई खिला इसे करके, तबीयत ठीक नहीं है, तो ला के देस मोला। और नहीं जात रहिस ऊपर, मैं कहे सब कोई लेके जान, चलो चलो करके छत में। अकेला मजा नहीं आए ना, अकेला रहिबे त। तो अभी सब कोई हन घर म, छुट्टी है तो फिर चलो सब कोई जाबो इसे करके। तो अभी मोला थोड़ा ठीक लगिस हे, नहाए के बाद म सिर बहुत भारी होत रहिस हे, तो बाल भी धो लिए हूँ और अब दवाई भी खा लिए हूँ। तो फिर चलो सब कोई बुलाथन, अंशु ल भी बोलत हूँ चल ऊपर म ऐसे करके, काबर कि ऊपर म अगर रील्स बनाबे तो व्यू भी थोड़ा से अच्छा आथे ना। और चिंटू हर रस्सी पकड़ लिए हे और आप भी पकड़ो कहिके मोला पकड़वाथे, और पीछे पीछे मत चलो कहत ना, तै रुके रही कहथे, और रस्सी ल खींचत लेगहूँ कहथे। तो फिर चलो चलथन ऊपर म, और अंशु रील्स बनाथे, लगा के रखो ना। राम भगवान के गाना म। तो ये माला निकाले रहिस चिंटू हर, रखे हवे। ए राम बनात रहिस कि का, दुनों मिलके अपन मस्त बनात रहिन हे रील्स। ओकर बाद फिर मिलथन आप मन से शाम को, जब इमन सब उसको पकड़ के सोता है, वैसे दोनों हाथ में ऐसे करके सोए रहता है। चल, चल, जल्दी चल। अरे उसको रख ना। ये मैं पकड़, मेरा ही है। अभी बस तू। इसमें नहीं चलेगा भैया, किसमें? अच्छा। चिंटू। मत रो, चल, चल, चल। तै पीछे चल, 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 चल। तू आगे से चल, जल्दी चल, चल। अरे रुक ना। चिंटू चढ़न दे। अब भैया चल रहे हैं। चिंटू, इधर देख तो चिंटू। पैर ही टूट गया यार। चिंटू बेटा, इधर देख ना। इहाँ आए के बाद चिंटू ल दोस्त मिल गे हे, देख सकथो कतना मस्त खेलथे उंखर मन साथ, और एकदम भाई बहिनी मन के खेल देख के बहुत अच्छा लगथे, है ना। तो कोन कोन इसने भाई बहिनी मन सब खेलथा बताहा कमेंट करके, है ना। देखो कतना बढ़िया खेलत हे इमन ह, और चाय पिए के मन लगिस हे तो जीतू जी चाय बनाए ल गे हे। और ये देखो सब झन बर चाय ले आए हे, जेन जेन ला पीना हे तेन तेन पीबो, है ना। तो चलो फिर हमन पियत हन चाय, और चिंटू ले आहे रोटी, और ओ रोटी खा के अपन हवे भैया, और एती बर परफ्यूम पा गे हे, तो परफ्यूम में दोनों लइका खेलत हे, आँखी में पड़ गे चिंटू के, और रोए ल धर लिस। तो फिर एक छिन म रोथे, और फिर एक छिन म दोनों कोई खेले लगथे, वो ओखर म लगाथे, वो ओखर म लगाथे, और फिर मिलथन हमन ह आप मन से सुबह। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। तो संगवारी हो, आज फाइनली, है ना, आज वो दिन आ गे हे जब राम मंदिर बन के पूरा कंप्लीट हो गे हे, और आज राम मंदिर में राम भगवान के प्राण प्रतिष्ठा हे। तो संगवारी हो, आज तो त्योहार के दिन हे, है ना, खुशी मनाए के दिन हे, दीपावली की तरह। और मैं ह नहा के आ चुके हूँ। बहुत ज़्यादा ठंडा लगत रहिस, बहुत ज़्यादा ठंडा लगत रहिस हे, तो मैं ह बाहर में आके बैठे हूँ, कंघी करहूँ कहिके, और दे बाल फोरियात रहे हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक हे। वीडियो पसंद आइस होही तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा। और अब हमन ला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। मुझे भी खाना है। जय भगवान। तो हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सिया राम। मंगलवार को। संगवारी हो, आज सोमवार हे, मंगलवार के प्रसाद कहिके देथे, तो मिस्टेक हो गया, है ना? मिस्टेक हो गया थोड़ा से। अयोध्या में राम मंदिर जेन बने हे, ओखर खुशी में नारियल फोड़े गए हे, है ना? हाँ।